हाँ सावन के तो पहिला सोमारी सखी बलमुआ गइले भोला दुआरी सखी धरल न जल पुलिस मरलस लोटा के क्वारंटाइन हो क्वारंटाइन भइले सैया देव घरवा में जाके क्वारंटाइन भइले सैया देव घरवा में जाके सबका से पहले ढारी यही हाका हाकी में मच गइल भगदड़ त गिरले वो पाकी में हाँ हाँ सबका से पहले ढारी यही हाका हाकी में मच गइले भगदड़ वो गिर गइले पाकी में रखल न 1 मीटर दूरी बना के क्वारंटाइन हो क्वारंटाइन भइले सैया देवा घरवा में जाके क्वारंटाइन भइले सैया देवा घरवा में जाके कैसे तारा पता चलला फोन कइलर ना का आहो ये सखी फोन करके इतना रोत रहे कि और का जो हो जाए करवाई तुन कहारे आई बात है सखी जो हो जाए बाची फंस गइल 14 दिन ला प्रेमी मिथिलेश हो खूब समझौले उनके आंसू इंद्रेश हो हाँ हाँ फंस गइल 14 दिन ला प्रेमी मिथिलेश हो खूब समझौले उनके आंसू इंद्रेश हो मान ले न रोवत हमसे फोनवा लगा के क्वारंटाइन हो क्वारंटाइन भइले सैया देवा घरवा में जाके क्वारंटाइन भइले